ॐ श्री गणेशाय नमः। ॐ नमः भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं तत्जयो मुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं। यत्कृपातमः वन्दे परमानन्दमाधवम्। भागवत महापुराण द्वितीय स्कंद नवम अध्याय। शुक कहन्ति राजा आगे तार प्रसन्ने अनुरागे। शुक उवाच शुण नृपति पुण्यदेहा तु मते पचारिलु जाहा। विष्णुर क्रीडा माया गुण सृष्टि पालन संहारण। आत्ममाया रे सृष्टि करे से माया के बा कळी पारे। करई सकल संभव स्वप्ने जैसने अनुभव। एहा ईश्वर माया बिने न घटे तत्व अनुमाने। जेबे से माया रे मिसई एकु अनेक प्रकाशई। स्वभावे माया बहुरूपी रूप प्रकाशे सर्वव्यापी। से रूपे थाई सर्वगुणे मोहि मोहर प्राय मणि। से भक्ति जोग करे तेबे ममता परिहरे। सत्य प्रकाशे जेबे देहे निश्चिन्ते आत्मा रूपे रहे। काल मायार परे रही पर आपणा भेद काहि। माया कुरमे सत्य प्राय सत्य असत्य भेद नहे। आत्मार तत्व सुधी अर्थे कहिले ब्रह्मार अग्रते। जेणु से घोर तप करी अनेक कष्टे प्राण धरी। तपे तोषिला भगवान तेणु पाइला दर्शन। निर्मल निष्कपट चिते जेणु चिंतिला हृदगते। शुण कहिबा तो अग्रते ब्रह्मा को दिशिला जे मते। से आदि देव गण गुरु भक्त वांछा कल्पतरु। निज भुवने सुखे थिला खेलिबा अर्थे विचारिला। आत्मा रे आत्मा मायाग्रस्त प्रपंच निर्माण जे मंत। वीरु पद्म कला जात तहु जन्मिला चतुर्माथ। से पुणी चिंता भरे रही पर अपर न जानई। सृष्टि विषय की प्रकार मने चिंतई वेदवर। चिंता विकले भावे मने शब्द शुभिला गगने। जले कमल मध्ये थिला बेनी अक्षर से शुणिला। ककार आदि जे षोडशे पंचमे श्रित एकविंशे। शब्दे तप उच्चारण निष्किंचनंक निज धन। से बाणी शुणी ब्रह्मा कने निरोपी चाहिला गगने। शून्य की सुधा उछुळिला किभा अमृत बरसिला। दिग सहिते अनाइला
କାହିଁ ସେ କିଛି ନ ଦେଖିଲା। ସେ ପୁଣି ରହି ନିଜ ସ୍ଥାନେ, ଆତ୍ମା ରହିତ ଚିନ୍ତି ମନେ। ଜାଣିଲା ଏ ପରମ ତତ୍ତ୍ୱ, ତପ ସାଧନେ ଦେଲା ଚିତ। ଏ ମୋର ହିତ ବୋଲି ଜାଣି, ନିଶ୍ଚଳ ମନେ କୁଶ ପାଣି। ଅମୋଘ ଦୃଷ୍ଟି ସେ ବିଧାତା, ତପେ ବଢ଼ିଲା ତାର ଚିନ୍ତା। ଦେବ ବର ସେ 10 ଶତ, ତପେ ବସିଲା ଦୃଢ଼ ଚିତ। ମନ ପବନ କଲା ବନ୍ଦୀ, 10 ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗଣ ରୁନ୍ଧି। ତପସ୍ୟା କଲା ଅତିରେକ, ଯହୁଁ ପ୍ରକାଶ ସର୍ବଲୋକ। ତପ ପ୍ରସାଦେ ନରହରି, ମିଳିଲେ ନିଜ ରୂପ ଧରି। ସ୍ୱଲୋକ ସ୍ୱଗଣ ସହିତେ, ଦିଶିଲେ ବ୍ରହ୍ମାର ଅଗ୍ରତେ। ସେ ରୂପ ନ ଜାଣନ୍ତି କେହି, ମାୟା ସଂସାରେ ଦେହ ବହି। ବିଷ୍ଣୁ ପ୍ରସନ୍ନେ ପ୍ରଜାପତି, ଛାଡ଼ିଲା ମନୋ ଦୁଃଖ ଭ୍ରାନ୍ତି। ଶୂନ୍ୟେ ବିଜଏ ଶଙ୍ଖଧାରି, ଅଶେଷ ଦେବେ ସ୍ତୁତି କରି। ଯାର ଶରୀରେ ରଜତମେ, ପଶି ନ ପାରନ୍ତି ସମ୍ଭ୍ରମେ। ଯେ ଅବା କାଳର ବିକ୍ରମ, ସେବା ହୋଇବ କାହିଁ କ୍ଷମ। ମାୟା ନ ପାରେ ପଶି ଯହିଁ, ରାଗ ଲୋଭାଦି ଭେଦ କାହିଁ। ବିମାନ ମଧ୍ୟେ ନାରାୟଣ, ବେଷ୍ଟିତ ପାରିଷଦ ଗଣ। ସର୍ବେ ଦିଶନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ତେଜ, ସ୍ୱଭାବେ ଚାରି ଚାରି ଭୁଜ। ତନୁ ବର୍ଣ୍ଣ ଅରୁଣ ପଙ୍କଜ ଲୋଚନ, ପୀତ ବସନ ପରିଧାନ, ସୁରଚି ସୁନ୍ଦର ବଦନ। ମଣିପଦକ କଣ୍ଠ ଦେଶେ, କାମ ଗଞ୍ଜନ ନିଜ ବେଶେ। ପ୍ରବାଳ ବୈଡୂର୍ଯ୍ୟ କାନ୍ତି, ମୃଣାଳ ପ୍ରାୟ ଝଟକନ୍ତି। କିରୀଟ ଖଞ୍ଜିତ କୋପଳ, ଶ୍ରବଣେ ମକର କୁଣ୍ଡଳ। ତେଜେ ବିରାଜେ ନଭସ୍ଥଳୀ, ବିମାନ ପରେ ସର୍ବେ ମିଳି। ଦିବ୍ୟ କାମିନୀ ଗଣ ସଙ୍ଗେ, ବିଜୁଳି ଯେହ୍ନେ କଳା ମେଘେ। ଅଷ୍ଟବିଭୂତି ସଙ୍ଗ ମେଳେ, କମଳା ସେବେ ପାଦ ତଳେ। ଦିବ୍ୟ ଦୋଳିକା ମଧ୍ୟେ ନାରୀ, ପୁଷ୍ପ ବରଷି ସ୍ତୁତି କରି। ହରିର ପ୍ରିୟ କର୍ମମାନ, ଭ୍ରମରେ କରନ୍ତି ଗାୟନ। ଏମନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ନଭସ୍ଥଳେ, ବ୍ରହ୍ମା ଦେଖିଲେ ନିଜ ଡୋଳେ। ଯାହାର ନାମ ଶ୍ରୀପତି, ଭକତ ଜନଙ୍କର ପତି। କମଳାପତି ଯଜ୍ଞପତି, ଜଗତପତି ସର୍ବଗତି। ସୁନନ୍ଦ ନନ୍ଦ ଆଦି ଯେତେ, ପୂଜା ଉଚିତ ବଳି ହସ୍ତେ। ପୂଜନ୍ତି କିଙ୍କର ସ୍ୱଭାବେ, ମିଳି ସମ୍ଭ୍ରମେ ସର୍ବଦେବେ। ମୃତ୍ୟୁଙ୍କୁ ପ୍ରସନ୍ନ ବଦନ, ଅରୁଣ ପଙ୍କଜ ଲୋଚନ। କିରୀଟ କୁଣ୍ଡଳ ବିରାଜେ, ପୀତ ବସନ କଟି ମାଝେ। ଶ୍ରୀବତ୍ସ ଚିହ୍ନ ହୃଦେ સોહେ, ରୂପେ ଅଶେଷ ଜନମହେ। ଅମୂଲ୍ୟ ସିଂହାସନେ ସ୍ଥିତି, ବେଷ୍ଟିତ ପଞ୍ଚବିଂଶ ଶକ୍ତି। ସ୍ୱଭାବେ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟମୟ, ଇତର ଜନେ ଅନିଶ୍ଚୟ।
ସୋଧାମେ ସ୍ୱରୂପେ ରମନ୍ତି, ଏଣୁ ସେ ଈଶ୍ୱର ବୋଲାନ୍ତି। ଏମନ୍ତ ରୂପ ବ୍ରହ୍ମା ଦେଖି, ଉଠିଲେ ଆସନ ଉପେକ୍ଷି। କୃଷ୍ଣ ଦର୍ଶନ ଆହ୍ଲାଦ, ଅନ୍ତରେ ହୋଇ ଗଦ ଗଦ। ଲୋମହର ସେ ତନୁ ପୂର୍ଣ୍ଣ, ପ୍ରେମାଶ୍ରୁ ଗଳଇ ଲୋଚନ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ପାଦ ପଦ୍ମ ଚାହିଁ, ନମିଲା ଶିରେ କର ଦେଇ। ଆନନ୍ଦ ସାଗରେ ବୁଡ଼ିଲା, ଅଧିକେ ଆତ୍ମା ପାଶୋରିଲା। ଅତି ଆନନ୍ଦେ ପ୍ରେମ ସୁଖେ, ସେ ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁର ସମ୍ମୁଖେ। ପ୍ରଜା ସର୍ଜନେ ତୋର ମନ, ଜାଣିଲେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ। ବ୍ରହ୍ମା ବଦନ ହରି ଚାହିଁ, ଈଶିତ ହାସ୍ୟେ ବାକ୍ୟ କହି। ଆତ୍ମାର ପ୍ରିୟ ପ୍ରାୟ କରି, ବ୍ରହ୍ମାର କର କରେ ଧରି। ଭଗବାନ ଉବାଚ, ଗର୍ଭ ସୃଷ୍ଟି ଅର୍ଥେ, ତୁମ୍ଭେ ଯେ ଦୋଷ କଲ ମତେ। ଦୁସ୍ତର ଘୋର ତପେ, ତେଣୁ ମୁଁ ତୋହର ସମୀପେ। ସ୍ୱଭାବେ ଯୋଗୀଙ୍କୁ ଦୁର୍ଲଭ, ତତେ ମୁଁ ହୋଇଲି ସୁଲଭ। ସର୍ବମଙ୍ଗଳ ହେଉ ତୋର, ଦୃଢ଼ ଚିତ୍ତରେ ମାଗ ବର। ମୋହର ଦର୍ଶନ ଯେତେ, ପ୍ରାଣୀ ଲଭଇ ପୁଣ୍ୟ ଭାବେ। ତାହାର ଶ୍ରେୟ ପରିଶ୍ରମ, ଅନ୍ତରେ ହୋଏ ଆତ୍ମାରାମ। ଗଗନେ ଶୁଣି ମୋ ବଚନ, ତୁ ଯେ ତପରେ କଲୁ ମନ। କର୍ମ ବିଭ୍ରମ ଦେଖି ତତେ, ମୁଁ ଯେ ଡାକିଲି ଶୂନ୍ୟ ପଥେ। ବୋଇଲି ଦୃଢ଼େ ତପ କର, ମୁଁ ତତେ ହୋଇବି ଗୋଚର। ମୋର ହୃଦୟ ତପ ଜାଣ, ତପ ମୋ ଆତ୍ମାଟି ପ୍ରମାଣ। ତପେ ମୁଁ ସୃଷ୍ଟି କଲି ହେଳେ, ଅନ୍ତେ ସଂହାରେ ତପ ବେଳେ। ତପର ବେଳେ ଏ ଜଗତ, ମୋହି ପାଳଇ ଅବିରତ। ଏମନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ମୁଖୁ ଶୁଣି, ବିଧାତା କହେ ଶ୍ରୁତି ବାଣୀ। ବ୍ରହ୍ମା ଉବାଚ, ହେ ନାରାୟଣ ଭୂତେଶ୍ୱର, ପ୍ରାଣୀ ହୃଦୟେ ତୁମ୍ଭ ଘର। ହୃଦୟ ପଦ୍ମ ମଧେ ଥାଉ, ପ୍ରାଣୀଙ୍କି ଉପଦେଶ ଦେଉ। ଏଣୁ ମୋହର ମନ ଜାଣି, ଯେ ଜ୍ଞାନ ଦେଲ ଚକ୍ରପାଣି। ଅନାଥ ନାଥ ତୋ ମହିମା, କେ ଜାଣିପାରେ ଗୁଣ ସୀମା। ମୁଁ ତୋର ଚରଣେ କିଙ୍କର, ଏମନ୍ତ ଆଜ୍ଞା ମତେ କର। ରୂପ ରୂପ ତୋର ଯେତେ, ଏ ସୃଷ୍ଟି କରୁ ତୁ ଯେମନ୍ତେ। ସେ ମାୟା ଯୋগে ସୃଷ୍ଟି କରୁ, ନାନା ପ୍ରକାରେ ଶକ୍ତି ଧରୁ। ସୃଷ୍ଟି ସ୍ଥିତି ସଂହାରଣ, ଯେମନ୍ତେ ହେଉ ତୁ କାରଣ। ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସୂତ୍ରେ ଉନ୍ନ ନାଭି, କ୍ରୀଡ଼ଇ ଯେହ୍ନେ ମନେ ଭାବି। ତେମନ୍ତ ବୁଦ୍ଧି ଦିଅ ମତେ, ଏ ସୃଷ୍ଟି କରଇ ଯେମନ୍ତେ। ସୃଷ୍ଟି ସଂକଳ୍ପେ ମୋର ଇଚ୍ଛା, ତୁ ନାଥ କହ ସୃଷ୍ଟି ଦୀକ୍ଷା। ତୁମ୍ଭର ଶିକ୍ଷା ଘେନିଚିତେ, ସୃଷ୍ଟି କରିବି ଅବିରତେ। ସୃଷ୍ଟି କରଣେ ଭଗବାନ, କେବେ ହେନାହିଁ ମୋର ଜ୍ଞାନ। ତୋ ଅନୁଗ୍ରହ ଯେବେ ମତେ,
तु नाथ बस मोर चिते। हे हरि सखा प्राय करी तुझे मोहर कर धरी। से अहंकार मोर मने नहिब हेब तर्चने। जावत प्रजा सर्गे जन करिबि उत्तम मध्यम। मुअज स्वतंत्र मो भाव एमंत नहिब मो गर्व। एमंत ब्रह्मार वचन शुणी कहन्ति भगवान। भगवान उवाच शुण विधाता मो वचन। जेणे विभु सृष्टि ज्ञान। जे भक्ति जोग मो समत अटहि अत्यंत गुपत। सृष्टि सर्जनांग जेते हर से कहूँ तो अग्रते। जे मंत स्वरूप मोहि स्वभावे रूप गुण जेहि। जे कर्म मान मुहि बहे से तत्व विज्ञान तो देहे। प्रसरु मोर अनुग्रहे जगत जेन्हे मोर देहे। सृष्टिर अग्रे मोहि एक मतहु प्रसरे अनेक। सत असत पर मुहि जे अवशेष शेष रही। एणु ए आदि मध्य अन्ते मतहु अन्य के जगते। अर्थ को छाड़ी जार बसे प्रतीत हुई आभासे। माया प्रकाशे से प्रमाण गगने जेने ज्योतिर्गणे। जे मन्ते स्थूल सूक्ष्म भूते प्रवेश पंच महाभूते। छाड़ी पसंती पुण पुण मो माया शरीरे ते सन। आत्मा सर्वदा सर्वठावे अन्य व्यतिरेक भावे। एहा जानन्ति तत्वज्ञानी माया संसारे अनुमानी। तोर प्रस्तावे प्रजापति कहिली सृष्टि यथागति। जे झा विचार अनुमाने जे सर्वकाल विद्यमाने। ए मोर तत्व ज्ञान बळे धर तु समाधि निश्चले। कल्प विकल्पे तोर चित केबे हेनहु विमोहित। शुक उवाच रूप प्रभु भावग्राही ब्रह्मा को सृष्टि तत्व कही। तक्षणे ब्रह्मार अग्रते गोविंद गले शून्य पथे। कृष्ण न देखी प्रजापति अनेक मते कला स्तुति। कर अंजलि शिरे देई अनेक भावे भाव बही। विश्व सर्जिला विष्णु तेजे पूर्वर प्राय नाना बीर्जे। से प्रजापति धर्मपति जम नियमे देला मति। प्रजा कल्याण चिंता करी आत्मा रहित मने धरी। ब्रह्मार समाधि निश्चल देखी नारद मुनिवर। पुत्रंक मधे प्रियतम विनय सेवारे से पुण। ब्रह्मार मन तोष कले विष्णुर माया जानिबारे। पितार मन तोष जानी विनय भावे मुनिमणि। पूछिले पितार अग्रते
तू जाहा पचारिलु मते। नारद वाक्य वेद बर हरि महिमा गोचर। जेते कहिले सृष्टि अर्थे मायार महिमा जे मन्ते। जानिबा अर्थे महामुनि कही विधाता हेले तुनि। ब्रह्मा नारद प्रश्न जेते कहिली तोहर अग्रते। राजन सावधाने शुण ए भागवतर प्रमाण। 10 लक्षणे हा जानी जेबा कहिले परिमाणी। ए कथा सरस्वती तटे नारद व्यासंक निकटे। एबे मु तोहर अग्रते कहिली पचारिलु जेते। एमन्ते परीक्षित मेळे शुक कहिले गंगा कूले। 10 लक्षणे भागवत कहई दास जगन्नाथ। इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्या संहितायां द्वितीयस्कन्धे 9मोऽध्यायः।